आवाह्य अर्घ्यो दत्त्वा अस्मिन् आचार्याः संघदेवतासनाय नमः संघदेवतामूर्तये नमः संघदेवतादी नमः ओम ह्रीं आधारशक्तये नमः अनन्तधर्मज्ञानवैराग्याद ऐश्वर्याद भक्ताद नमः भक्तस्योपरि संघदेवतादी नमः संघदेवता मूर्तये नमः आचार्याः इति मूलमन्त्रेण इति संघदेवता पूजयेत् ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमो नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ऐं क्लौं ऐं लघुवारादेम्बिकायै नमः ओम उमादि नमः गौरी नमः गंगा नमः गणाम्बिकायै नमः अम्बिकायै नमः वामादि नमः जयतादि नमः रौद्री नमः काली नमः कलविहरण्ये नमः बलविहरण्ये नमः बलप्रपदन्ये नमः सर्वभूतदमन्ये नमः मनोन्मन्ये नमः इति प्रार्थ्य पाञ्चजन्याद विद्महे भवामानाद धीमहि तन्नो संघ प्रचोदयात् शंखदेवतायै नमः ध्यायामि आवागदामि द्यावाग्य अर्घ्यो दत्त्वा आचार्यः एककाले धूपदीप नैवेद्यादिको दत्त्वा ओम दूरदेशोर्वदोर्वन्दों दूर्वदां योजोः स्मान् दूर्वदीदों दोहोर्वदं वदो दूर्वामः धूपम् आग्रापयामि तदोरवेदमादित्वं भूतन्वदमावरो आगनेयं सर्वदेवानां धूपोदं प्रतिवेत्तदां धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि निवेदनं निवेदयामि विशेषफलवर्गाणि माधुलिङ्गवर्णं निवेदनं निवेदयामि द्राक्षावर्णं काश्मीरवर्णं कदलीवर्णं निवेदनं निवेदयामि कर्पूरनीराजनन्दनम् आगमनीयो समर्पयामि ओम धानाय दस्य राज्यमादयो राजानन्दाज्यवादो मेनयते देवागुणमेधानि हरिगन्धर्वन्देयाधारणो मे देवानाञ्जवा दायेवाग्निर्वभयगन्धदाय नमो देवन्ते राज्ञाया देवसूराजा भवति ओम श्यामलादवृत्तके कलहस्ताद धीमहि तन्नो वाराही प्रचोदयात् सप्तग्रहदेवतां कर्पूरनीराजनन्दनम् आचमनीयो समर्पयामि एवं वेद यो मामाजतनं वेद आजतनवान् भवति लघुवारादिम्बिका देवी नमो नमः कर्पूरनीराजनन्दनम् आचमनीय वेदोक्तपुष्पाञ्जल्यो स्वरूपमङ्गजो समर्पयामि प्रार्थ्या सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वे सर्वशक्तिमण्डिते भजभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते द्वारादेव्या देवी नमो नमः अनेक कोटि प्रार्थना प्रदक्षिण नमस्कार पुष्पमालिकां समर्पयामि देवदेव जगन्नाथकी जगदानन्दकारिणी अग्निहार्य प्रवद्दोहम् अनिज्ञां देहि मे श्रीये हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव इति संकल्प पूजाया Masuk, Pak?